दिखाथे। वइसने काम तिहार तेकर तुम तो कर रहे मन नहीं करे। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हमन का काम करत हन, आप मन ला दिखात हन। बने रहो हमर वीडियो में। आज घर में छुट्टी के दिन, आज है दशहरा के दिन, और का का काम करत हे आप मन ला दिखात हन मैं, तो देखो आप मन। ये तो बने है। तुलसी है पूरा का करत हस सुखा गे। देख ना पूरा। कैसे? कीड़ा लग गया यार। चिखला, चिखला। मोरा के मतलब गमला में लगा रहे हैं तो पूरा सुखावत है। मेन बात धूप नहीं पड़े ना यार, ऊपर में इतना सारा पेड़ है, पूरा धूप में ढक देथे। जिंदा है पेड़ है लेकिन ना कीड़ा खात कुछ नहीं, कीड़ा खात हे, मैं रहे नहीं हूँ ना, धूप नहीं पड़े, बेल पत्ती अब एकर मिट्टी ला निकाल के संगवारी हो, एमा खाद डालहूँ और दूसरा तुलसी लगाहूँ। एकदम सुंदर दिखत बाकी नीचे। ओ दे मस्त बड़े जान तुलसी आगे हमर छानी। हमर छानी में। ओला निकाल के अभी लगाहूँ। अरे दे, देखो, देखो, बड़े जान हो गए। लेकिन ऐसे भी देख ना, जहाँ सेवा करबे वहाँ जगे नहीं, और वहाँ बिना पानी डालत बनत ना कुछ नहीं, तेमा वहाँ। वो अपने धूप, अपने पानी में जग गए हो ना। तो संगवारी हो, देख सकते हो, कहानी पूरा ये करत हे। ये बाहर नहीं अच्छी। ए! ए, खा ले। छी वो, बाप रे, एक तो दलिद्दर असन काम करथे ना, छी। जूम तो है, इतना तो है भी नहीं है। एकर नीचे थोड़ा सा डालहूँ रेती, ताकि छेदा मन मत में लाए माटी में, और पानी निकल जाए पूरा। अब मैं डालहूँ फिर से खाद। अउ लाल लगी एक पैकेट। वो तुलसी लाने निकाल के। एकर बर भी बचाबे, ओ समीक ला भी निकालबे। नहीं, वो तो जगह थे का। खाद लाहूँ ना, वो तो कर बर दूसरा वाला। गेंगरवा ल धरे हस, गोंगरी के जल धरे हस। छी। गेंगरवा धरना कौन सा बड़ी बात? अमराही तब ना तो कुर्सी ला। निकालत बन गई है। कुर्सी ला। कुर्सी। अतना बड़े आदमी कुर्सी की जरूरत पड़ी है। बना वीडियो। देखो। छानी के संगवारी हो, सब झन आदमी ला कुर्सी की जरूरत पड़ी है। निकलही का? देखबे, तोड़बे मत जड़ वड़ ला ओकर। जड़ नहीं टूटे, खतरा पूरा दब गया। बढ़िया यार, जैसे निकाल, जैसे तैसे झड़ा मत। नहीं झड़ात हूँ। देख, देख, ओकर खपरा पे बखान डरी हमन। कतना लंबा जड़ हे एकर। अतना मस्त पानी वानी डालथन, एकर सेवा करथन, त ये अच्छा से रहना चाहिए ना। ओला भी लगा देबे जी। काला? वो वाला तुलसी भी डाल देबे, दोनों में से एक ठन तो रही। ओला भी भरना का? ओला, वो ओला तुलसी। लगाहूँ। तो कब लगाए? पूरा डाले का? ओकर जड़ नहीं है का? हाँ। अब मारी मोर मोबाइल हैंग, तो मोला नया मोबाइल लेके देवे। बेचारा के तबीयत ठीक नहीं है, और काम करे बर बैठे हैं। काम भी करना चाहिए, नहीं का? अच्छा काम करत हूँ। पुण्य काम करत हस। ये मिट्टी ना एकदम चिकना है यार, मतलब काला मिट्टी है ना, पूरा पानी ला ब्लॉक कर देती। मैं तो पहले ही बोले, जब पहली डाले तबे बोले हूँ, वो खुद इतना चिकन रहते हैं। और दिन गे रहेन त मैं दाई ल बोलत रहेंव, मट्टी दे दे कहिके। तरिया पाले ला लेवे कहिसे, तहन पानी चालू होगे था। पहली आके एकदम दबा के भरे रहे इसमें। और डालना थोड़ा सा। डाला? मिट्टी और डाल। नहीं लगे। तो संगवारी हो, पेड़ पौधा ला अच्छा रखे बर अउ कौन सा खाद डालथे, का डालथे, कमेंट करके जरूर बताओ, काबर कि हमन ला कई बार हो गए लगावत, तुलसी जगत नहीं है। हमर तुलसी चौरा ये साइड रहिस हे, ये साइड धूप नहीं पड़े करके हमन ये साइड से हटा के ये हद्दे में लकड़ी ठेस के टांगे हवन, तबे ले नहीं होवत हे। धूप पड़ी थोड़ा बहुत के तब बिस कीड़ा खा देवत हे। अब पानी डाले बर। वो गिल्ला है ना। नहीं, फिर भी पानी लगी ना। पानी लगी तो कहाँ के, वो अच्छा पानी नहीं है। काबर बता? जा बोर के लाबे आगे करल जाके। काबर लगी? काबर कि अभी मिट्टी बैठी तब तो। तब मिट्टी बैठी वहाँ, और डाल पानी। ये ठीक है ना, अपना अभी बैठी है, और थोड़ा सा। ये हवे संगवारी हो बेल पत्ती के। बेल के पेड़ है। बेल के पेड़ हरे हैं। पौधा है ये। पौधा है अभी। तो संगवारी हो, कौन कौन हा अपन घर में बेल के पौधा लगाए हो, कमेंट करके बताओ। हमन तो लगाए हैं, आप मन अगर लगाए हो तो जरूर बताओ कमेंट करके। भाई मैं बैठ के मैं वीडियो बना सकूँ, कैसे लगते हैं? ये अंदर में मिट्टी मस्त भर भरा। वहाँ बड़ चाटी आ रही है। लाल वाला है का? लाल चाटी नहीं, करिया पीला वाला। लाले चाटी हरे, चाबे वाला। लाल चाटी हरे? तो, देख। नो हे, नहीं चाबे मन हा। नहीं चाबे, इतना वाला लाल लाल चाटी थे ना। ये लाल हरे? हाँ। आँखी में करिया काबर दिखत हे? लाल करिया दोनों मिक्स हे, मतलब आधा करिया आधा लाल। त का होही, एक कन चाब दिही त आशीर्वाद देथे गा। आज तो थोड़ा सा वो है। बेल पत्ती में शंकर और पार्वती माता दोनों विराजमान रथे कहिथे, त अर्धनारेश्वर कहिथे ओला, मतलब कि तोला आशीर्वाद दिही मन ह। देख, वइसने मत कर, जड़ उखड़ उखड़ जाही। बिक्कट चाटी हे। त रुक जा ना, अतना देर निकलेगा, अतना देर के निकाल के रखे थे। जड़ पूरा हे, वो देख के कर टूटा जाही। टूटा तो नहीं, पर अपने रख लेंगे। वो तो ओकर लाए रहे हम खरीद के, वाह, देख, देख, कितना चाटी। देख, पूरा हाथ पैर में चढ़ी। झाड़ू लावे। वही देथे। कहाँ? वही तो छानी ऊपर है। काम। वाह, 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 पूरा रोड में मत करना का, पैर में कुंदाही, फिर मिट्टी, मिट्टी घर में जाही। बहुत सारा चींटी निकल गए। एकरे सेती नहीं होत का। मोर मोबाइल हैंग मारे ल धर लिस गा। एकर भी जड़ लंबा हो गया मस्त। खाद डाले हस? खाद डाल दो ना। एक ऊपर तो डाल दो अभी। चढ़ा तो चाटी में पूरा मैं खा रही। मस्त साय साय बाढ़तिस नहीं अच्छा से। चींटी के कारण नहीं बाढ़त लगथे मोला तो। ओला कैसे करबे तो, वो तो बहुत सारा है अंदर में गा। का? चींटी बहुत है। रहन दे, रे तेल जाके। हैं? कौन सा पिक्चर बना रहे हो? बनाओ ना। छत्तीसगढ़ी पिक्चर कहाथे। ये ले, एक ठो स्टेप बन गे। हैं? एक ठो स्टेप बन गे। नाचे वाला एक ठो स्टेप बन गे तो। वैसने काम किया तो तेकर तुम तो कर रहे, मन नहीं करे। बैठे रही होशियार चंद बरोबर, अब कैंची लाता, चाकू लाता, ओला ला, ओला ला। तो ते का यहाँ पिक्चर बनाए बर आए हस का? मैं देखा नहीं, सेल्फी लेवत हूँ तेन। तो हमारे देख सकते हो आप मन, हो गए पेड़ के काम कंप्लीट हो गए। अब पानी चालू हो तो अच्छा हो गया, पानी गिरे से पहले काम हो गए। अब तो पूरा मिट्टी मिट्टी है, तो सब मिट्टी हटावे में पानी कहाँ ला? कार में डाले ना यार। करो, हम बेसनी तो जगह थे अच्छा। वो तो फैल गए रहन दे, वो हरा भरा हो गया। वहां से लाओ पानी, बोर से। नहीं, ते मत जा, मैं जाऊँ। जा। पहले ये सकेल ले ना यार, मिट्टी में हटा दे ना, माँ चिल्लाही। पानी चालू है, पूरा धो होही। अरे चाटी है यार, अब बड़ा। वही में रख दे पूरा मिट्टी ना, मिट्टी कुछ काम नहीं आएगा। ये मिट्टी? हाँ। का काम है? वो बोर हे करके रख दे, भर के बोरी ऊपर में।